जाना ही मम्मी एगो बात। का कही? अबरी जब हम ससुराल गेलियो ना मैया के लिताहर करे। हाँ। त ऐसन बात इनकर मुंह से सुनलियो ना कि हंसते हंसते पेट भी फूल गेलो आ फूटी कौड़ी भी ना सोहेलो। कौची कहल तू? अबरी अपन मुंह से अपन भौजाई के आबे घड़ी जाना ही रोते रोते का कहलन कि जे ए भौजी हम तो जाते ही हो लेकिन हमर मैया बाबूजी के ख्याल रखिए। ई अपन मैया बाबूजी ला ज्ञान देती भौजाई के कि हमर मैया बाबूजी के ख्याल रखिए। त काउची गलती कह देली हल जी कह रहल हुए मैया भिजुन? तो हमर मैया बाबूजी तोर बोझ हथी? हमर मैया बाबूजी घड़ी एको बार ना कहो कि जरी सेवा कर दे तू है। उ घड़ी कहो कि ना हम अकेले कलकत्ता रहम ना मैया बाबूजी साथे न रहतन, बड़ी काम बढ़ जाए हैं। आ तोर मैया बाबूजी के ठीका ले ले हथी? तोर मैया बाबूजी के पेंशन में आवे तो ठीका ले ले हथी, आ हमर मैया बाबूजी के पेंशन में ना आवे तो ठीका तू ना ले ले हूँ। ई सब के आश्रम में पहुंचा दी ना। हम काहे दिए पहुंचावे लगी जे बोल रहला है? त ज्ञानमा खाली अपने मैया बाबूजी ला हो, सास ससुर ला ज्ञान ना हो। खाली हमें तो सुनली जखनिए से हमरा दिरिक मार देलक कि बाप रे बाप ई सब के अपना वनकर में कितना समझ में आवे है। त हम उनखा काली त तू यहाँ कौची पखार रहला है बात के सब ओजा पड़ी के एजा पड़ी कह रहला है? तो काहे ना कहिए, तू यहाँ के ना है जी कि तू वहां के रहला? हमर मैया बापा इनकर बोझ लगे है। अपन मैया बापा के एकदम इंश्योरेंस करवा रहे थी भौजैया से। जैसन करबा ना वैसन बुढ़ारी में तूहू पैबा, सोच ली है। आज तू हमर माँ बाप के ढन मनेबा, कल तोरा हमर बाल बच्चा ढन मनेबा। उ घड़ी फिर मत कहिए कि बुढ़रिया में लाती मारा है बाल बच्चा। अभी जितना करे ला हो कर ला ना।